कहानी के पहला भाग में आप मन देखे हो कि अशोक केला वाला संतरी संतरा वाली के हाथ मांगे बर जाथे। तब संतरी के बबा बोलथे कि तुमन आए में देरी कर दे, तुंहर जाए के बाद एक झन लड़का अउ आए रहिस हे, उहू कहत रहिस हे ठेला म केला बेचथंव कहिके, त वो लड़की के रिश्ता ला वो लड़का से मैं तय कर दे। ये बात सुन के अशोक केला वाला पीताम्बर केला वाले के बारे में बताथे कि अरे ओ साले हा फ्री में गुपचुप खवा के लड़की मन ला अपन जाल में फंसाथे। पक्का ना, संतरी ओकर पास जात होही गुपचुप खाए बर। तब बबा बोलथे कि अब का सही का गलत जी, मैं खुद पता करहूं तब समझ में आही। बबा के राय जाने बर आन दिन सुबह फिर अशोक केला वाला बबा से मिले खातिर आथे। तब बबा बताथे, टूरा संग में टूरी भगा गे। बबा सोचथे कि पीताम्बर केला वाला संतरी ला भगा के ले गे हे, लेकिन पीताम्बर केला वाला स्वयं बबा के सामने आके साबित कर देथे कि ओह संतरी ला भगा के नइ ले गे हे। बे! संतरी कहाँ बे? संतरी संतरा बेचत होही। फालतू बात करथस। ते संतरी ल भगा के ले गेस ना? कोन किहिस गा? मैं नइ लेगेंव भगा वगा के, भगा के लेगे रहितेंव त आतेंव इहाँ? बात करत हस। त ते नइ भगा के लेगे त संतरी कहाँ बे? संतरी ल ए नइ भगाय हे, त संतरी हे कहाँ? हव भाई। तब बबा अशोक केला वाला अउ पीताम्बर केला वाला से आग्रह करथे। अउ पता करो जी, हमर इलाका में वो कते टूरा ठेला में केला बेचथे तेला। अब आगे। इही डोकरा ला फोन लगाय रहेस ना, संतरी कोन केला वाला संग भाग गे कहिके? हाव। त तोला ये सब कइसे पता चलिस? मोला बरबट्टी बताइस। कोन बरबट्टी हा? मुनगा के भाई हा। अबे मुनगा कोन हरे? बंगाला के भाई। अच्छा, बंगाला के भाई? हाव। त ते बंगाला ल जानथस? हाव, जानथों ना। कइसे जानथस? ओ टूरी घलोक मोर करा फ्री में गुपचुप खाए बर आए। त ते ओ टूरी के घर देखे हस? जतका भी टूरी मोर ठेला में फ्री में गुपचुप खाथे ना, ओकर सबके घर पता हे मोला। तहूँ भारी चकालास वाला हरस यार। क्या बोला तूने? बरबट्टी हवस जी? तोर नाम बरबट्टी हे? नहीं, मोर नाम आलू हे। बरबट्टी घर में हे? नहीं। आ बइठ। हाँ, त कहाँ गे हे बरबट्टी हा? लौकी लाय बर गे हे। बजार गे हे? नहीं, अपन ससुरार गे हे। लगथे बरबट्टी के ससुराल में लौकी बने फरथे। नहीं, मोर भौजी के नाम लौकी हे। हाव। त ते कइसे अरगरहा भौजी के नाम लेथस जी? हमन हमर ददा के नाम ल तक ले देथन। त तोर ददा का नाम हे जी? धनिया। माने तोर दाई के नाम मिर्ची होही? नहीं, शिमला मिर्ची। अच्छा, तुंहर परिवार में सबके नाम सब्जी वाले नाम से रखे हो का जी? हाव। इसन काबर? ये हमर पुरखा चलत आवत हे। त तोर भौजी के मइके में भी सबके नाम इसने सब्जी के नाम से हे का जी? नहीं। त तोर भौजी के नाम लौकी कइसे हे? भौजी के नाम लवली रिहिस पहिली। अच्छा। शादी के बाद ओकर नाम ल बदल के लौकी रख दिस। अच्छा, पुराना परंपरा के तहत। हाव। का फालतू टाइम पास करथस यार? बरबट्टी ल पूछे के बजाय ते साग भाजी के बारे में पूछथस। अच्छा, त बरबट्टी कब आही जी लौकी ल धर के? वइसे का काम हे बरबट्टी से? अरे, कोन ठेला में केला बेचने वाला हा संतरी नाम के लड़की ल लेके भगा गे हे, अउ बरबट्टी ल ये सब देखे कहात हे, त उही सब जानकारी अब पूछे खातिर तोर करा हन। मोर करा हो? मने बरबट्टी से मुलाकात करे बर आ हन। 2 दिन के बाद आही बरबट्टी हा, 2 दिन के बाद आहू। फोन में बात हो सकथे? हाव। लगा फोन। हेलो। हेलो। हाँ बरबट्टी। बोल आलू। तो तोर से कोई बात करना चाहत हे। कोन हरे? हाँ, दिखे में सीआईडी कस लगत हे। बात करा। ए ले सर। बरबट्टी बोलत हस जी? जी सर। संतरी ल जानथस? जे केला वाले से भग गे तेला? हाँ, हाँ। हाँ, जानथों सर। त कोन केला वाले संतरी ल भगा के लेगे हे साले ह? वो केला वाला ल मैं नहीं जानों, लेकिन अतना जानथों, जे ह संतरी ला भगा के लेगे हे, वो ह ठेला में केला बेचथे। माने ते ह ओकर ठेला के केला ल खा गे रहे हस? हाँ, ओकर ठेला में चार-पांच घांव केला खा चुके हंव। तभे ओकर शकल याद हे कदे? हाँ, आप मन सीआईडी वाला हरो का सर? नहीं बरबट्टी, हमन लड़की खोजे हरन जी। अच्छा। अउ कोई जानकारी मिल सकथे का वो केला वाला के बारे में? हाँ, वो हा अपन बाई दोनों ठेला में केला बेचे। हैं? हाँ। केला वाला शादीशुदा हे जी? हाँ, ओकर दू झन लइका घलोक हे। हैं? हाँ। का जमाना आ गे साले हा? हाँ भाई। अच्छा बरबट्टी भाई, त कहाँ देखेस ओमन ला भागत? मैं हा ससुराल जात रहेंव त देखे हों। वो केला वाला से रेलगाड़ी में बैठे रहिसे। फिर मैं मित्ता ला बोले हों कि बबा ला फोन लगा के बता देबे। त तें काबर नहीं बतास ए बात ला वो डोकरा ला? मोर अउ डोकरा के नहीं जमे। काबर? का बताऊं भैया, डोकरा से मैं संतरा ले हूं उधारी में, यही बात में हमर झंझट हो गे। देखे, एला कथे इंसानियत। डोकरा से नहीं जमे त होल संतरी के बारे में खबर पहुंचा दिस। बहुत बढ़िया बरबट्टी भाई, शाबाश। ले ठीक हे भाई, फोन ला रखत हूँ। हाँ, ठीक हे भाई बरबट्टी। सियान, लड़की तो बहुत दूर निकल गे हे, मान के चलो आउट ऑफ स्टेट निकल गे होही। आउट ऑफ स्टेट माने? राज्य से बाहर। अब वो टूरी ह कोन केला वाले के साथ में भागे हे, पता चलिस जी? मत पूछ तिही बने सियान। अब बता दव न भाई, बदनाम तो होइच गे हन। डौकी लइका वाला आदमी सन भागे हे। आय? अगर लड़की वापस चाहिए, त मोर ख्याल से पुलिस में रिपोर्ट लिखाना उचित हे सियान। अब पुलिस में रिपोर्ट करे से कोई मतलब नहीं हे जी। काबर सियान? अब लड़की हाथ से निकल गे, ओला का खोजबे जी? अब लड़की ल घर में लानी ले हो, त ओकर से कोन शादी करही? तैं करबे शादी? कैसे? तैं करबे शादी? बता। मैं नहीं करूँ शादी संतरी सन लड़की से। त तैं करबे शादी? मोला परम पवित्र लड़की चाहिए, अइसन बिगड़ेल नहीं। लड़की के माँ बाप कहाँ रथे सियान, दिखे नहीं? ओ मन ह कमाए खाए के नाम से बाहर चल दे हे, वो ह हैदराबाद में रथे। ए दे, घर में माँ बाप नहीं रहे, त लड़की मन आजाद हो जाथे, त इसने बिगड़ जाथे। अरे बिगड़इया टूरा मन ह इसनो बिगड़ जाथे जी, बाप महतारी रहे चाहे झन रहे। ये देख, झन टूरा लाने हे, ओकर बाप महतारी स्वयं घर में हे। अब टूरा ह साले लान ले दूसर टूरी ला, आन जात ला। ये काकर बात हरे? मोरे गांव के बात हे। अंते जात के टूरा हे, अंते जात के टूरी हे। अब लान ले हे टूरा ह साले ह। अब काय कर डरही बाप महतारी ह? तोर कहना बिल्कुल सही हे सियान, आजकल के टूरी टूरा मन भारी बिगड़त भाई। हाँ, लेकिन मैं हा वो गिनती में नहीं आंव। अच्छा, तैं गिनती में नहीं आ? हाव। अच्छा सियान, संतरी घर में नहीं हे, त भात साग रांधे बर कैसे करबे? दोनों जुवर के भात साग ला मैं रांधव जी। संतरी ह सिर्फ झाड़ू पोछा करे अउ संतरा बेचे बर जाए। सियान, तैं मोर आँखी खोल देस। कैसे? आदमी ल ना काकरो भरोसा में नहीं रहना चाहिए, बल्कि अपन दम में रहना चाहिए। समय में कोन साथ दिही अउ कोन साथ नहीं दे, एकर कोई गारंटी नहीं हे। सही कहे भाई, खोजत भर ले लड़की खोजबो, नहीं मिलही त बिना डौकी के रहिबो। अउ का करबो त? हाँ, बिन डौकी घलो जिंदगी चल सकथे। हाँ, नहीं मिलही तब के बात हे हो। अबे साले। हाँ, वही बात ला महूँ गोठियावत हूँ। ले सियान, हमन जात हन, ठेला म केला बेचे के समय होगे। अउ तें जानथस, शाम के हम गुपचुप ठेला भी लगाथन। हाँ, जाओ ना रे भाई, अब कमाहू नहीं, त काला खाहू? चल भाई, चलबो। ले गा सियान, हमन जावत हन। चल रे भाई, मोरो साग भात रांधे के बेरा हो गे हे।